जो ना की ओ जो ना की जो ना की ओ जो ना की तुई राते आशीर बासाय पोयला छे जेले देवो तम्रा बेना मौशाय ओ जो ना की ओ जो ना की ये दर्शक बिरतर पर आबार फिर आसलम म्यूजिकल फान शो गान इन फान निये से तीन जन अतिथि संगे रोन रोन सब्बिर भाई पुतुल और काजल तर एक जोरे एक करताली हो अच्छा ये शुरूते हमें एक गान करलम निजे गान करलम आपनाराजे अपनी पुतुल आपनी तो निजे गान लेखें सब्बिर भाई अपनी निजे गान लेखें ना क्यों लिखे दे रिक्वेस्ट कर लिखे दे लिखी ना तब रिसेंटलि एक लिखे लिखे টাইপ করতে পারেন না না মানে কেউ একটা লিখেছেন এই জীবনে আর অন্য সময় অন্যরা রিকোয়েস্ট করলে লিখে দেয় আপনাকে গান সুর তারা করে দেয় না সুর আমার করা হয় কিন্তু লিখে সুর তারা করে আমার গানটা সুরকে তারা করে আচ্ছা এখনই উপহারটা দিয়ে দি নাকি এইটুকু সময়